अस्सलाम वालेकुम सामीन। अॼु असां सां टेलीफ़ोन लाइन ते मौजूदु आहिनि नई टई जा ॾाढा ख़ूबसूरत लेखक आहिनि रियाज़ डायरी पाण साहिब किताब आहिनि। पंहिंजो तालुक़ु उन्हनि जो तालीम खाते सां आहे। मौजूदा दौर में जेके नई टईअ में तमामु शानदार ऐं सुहिणो लिखनि पिया रियाज़ डायरी, उन्हनि मां पाण हिकु मुनफ़रिद शाइर आहे, पाण तमामु एक्टिव आहे, मुख़्तलिफ़ अदबी गॾिजाणनि में पाण शरीक थींदा रहिया आहिनि। अॼु असां सां लाइन ते मौजूदु आहे। साईं तव्हांजी वॾी महिरबानी, तव्हां असांखे टाइम ॾिनो। महिरबानी जिबरान साईं, तव्हांजी महिरबानी, तव्हां असांखे जेको सो मौक़ो ॾिनो। अदबी बोर्ड सां तव्हां वाक़िफ़ु आहियो ऐं तव्हां पढ़ंदड़ आहियो काफ़ी ज़माने खां, तव्हां पाण साहिब किताब आहियो, तव्हां लिखंदड़ आहियो। अदबी बोर्ड जे हवाले सां मां तव्हां खां सभ खां पहिरियों सुवालु कंदुसि त तव्हां यकीनन माज़ीअ खां वाक़िफ़ु हूंदो, छाकाणि त हीउ वाहिद इदारो आहे, हिकिड़ो क़ौमी इदारो आहे अदीबनि जो, जितां हिकिड़ा मयारी किताब छपजनि था। इब्तिदा यकीनन उन्हनि वॾनि फाउंडर्स खां थिए थी, आलमनि खां थिए थी, साईं जी एम सैयद, मीरा मोहम्मद शाह, वॾा नाला आहिनि जिन खां शुरूआति थिए थी। पर वरी हिकिड़ो ज़मानो अचे थो जॾहिं क़िबला साईं तालिबुल मौला साहिब जॾहिं पाण चेयरमैन जी हैसियत सां बोर्ड में अचनि था, त उन्हनि जे दौर में हिकिड़ो तमामु वॾो कमु ॾिसण में अचे थो। ख़ासि तौर ते सालनि में तमामु घणो कमु ॾिसण में अचे थो, किताबनि में तमामु घणो कमु ॾिसण में अचे थो। पाण अदीबनि सां बेपनाह मोहबत कंदा हुआ। हाणे उहो साॻियो तसलसुल जॾहिं हलंदो अचे थो त हींअर जेके मौजूदा चेयरमैन आहिनि साईं सईदुज़मा आतिफ़ साहिबु, साॻियो ई घराणो आहे, साॻियो ई सिलसिलो आहे। त तव्हां माज़ीअ खां वठी मौजूदा दौर में अदबी बोर्ड खे रियाज़ साईं कीअं था ॾिसो? हा जिबरान साईं, पहिरीं ॻाल्हि त हीअ सिंधी अदबी बोर्ड जेको इदारो आहे उहो तमामु हिकिड़ो वॾो इदारो आहे, तमामु ॻाल्हि करे विया। ऐं इहा आलम अश्कार ॻाल्हि आहे त सिंधी अदब जी वाधि जे लाइ जेको हिन बोर्ड कमु कयो आहे सो हिकिड़ो तारीख़ी कमु रहियो आहे। हाणे इन बोर्ड जी जेका आहे सा जॾहिं बुनियादु विधो वियो ऐं मर्कज़ी सलाह कई बोर्ड जे नाले सां, त वॾा नाला तॾहिं जे हिन आबियारी कई इन बूटे जी, हुन में डॉक्टर गुरबशानी थी वियो, साईं शमसुल उलमा थी विया, साईं अलामा आया काज़ी थी विया, भैरूमल आडवाणी थी वियो, या पीर अलीमन शहराज थी, हिकिड़ा अहिड़ा ज़बरदस्त नाला हुया जिन उहो बूटो पोखियो। ऐं अॻिते हली उहो वरी जेको आहे सो पोइ त 1951 धारे सिंधियत बोर्ड जे नाले में जी जेका मौजूदा शिकिल आहे उहा हुनखे मिली हुई। त उन खां पोइ जी तव्हां नाला वठी साईं जी एम सैद या साईं अलामा दाऊद पुटा साहिब जिन, उन्हनि हिकिड़ो तमामु वॾो कमु कयो सिंध जे हिन अदबी बोर्ड जे प्लेटफार्म तां। ऐं इन में लुगत जे हवाले सां, ड्रामा जे हवाले सां, सिंधी ग्रामर जे हवाले सां, या लोक अदब जे हवाले सां, शाइरी, ड्रामा, तारीख़ हवाले तमामु वॾो हिकिड़ो कमु थियो आहे, जेको हिन वक़्तु बि जेके बि बाशूर हिकिड़ियूं धुरियूं आहिनि या पढ़ियल लिखियल माण्हू आहिनि उहे इन ॻाल्हि जी जेका आहे सा शायदि बि ॾियनि था त अदबी बोर्ड हिकिड़ो वॾो कमु रहियो आहे। त उन में को शक न आहे त अदबी बोर्ड उहो हिकिड़ो मोर्चो आहे असांजो, जितां पंहिंजे अदब जी पंहिंजे एॾी वॾी ख़िदमत कई वई आहे, जो ॿोलीअ जो तहफ़ुज़, उन में लहजनि जो तहफ़ुज़, उन में ग्रामर जो तहफ़ुज़, उन में हिकिड़ो तमामु वॾो कमु रहियो आहे। ॻाल्हि कयूं था मखदूम ख़ानदान जी, त जॾहिं मखदूम ख़ानदान मां साईं तालुल मौला साहिब जिन शायदि 1955 धारे हिन बोर्ड जा मेंबर थियनि था, ऐं 1961 में पाण चेयरमैन थी, ऐं जेका जिला बख़्शीनि था सिंधी अदबी बोर्ड खे, उहो बि तमामु वॾो हिकिड़ो तारीख़ी दौरु जेको लिखियो वञे, उहा ओज जेका अदबी बोर्ड खे साईं तालुल मौला जे ज़माने में मिली, उनखे ॾिसो त पाण अॼु बि जेको आहे सो ॻायूं था ऐं मञूं था ऐं उनखे सारायूं था। मखदूम ख़ानदान हमेशह इल्मु अदब जे हवाले सां पंहिंजूं ख़िदमतूं अर्पींदो रहियो आहे। ऐं इहो सिलसिलो हाणे जॾहिं साईं मौजूदा चेयरमैन साईं आतिफ़ साईं जे उन दौर में आयो आहे, त आउं इहा ॻाल्हि ज़रूरु कंदुसि त जेका लीडरशिप हूंदी आहे उहा तमामु घणियूं अहमियत रखंदी आहे कंहिं बि तनज़ीम खे या कंहिं बि फोरम खे या कंहिं बि इदारे खे जेको हलाइण जे लाइ। त हिन वक़्तु जेका लीडरशिप मिली आहे सिंधी अदबी बोर्ड खे, उनजो कमु आउं त इहो लफ़्ज़ इस्तेमालु कंदो हिकिड़ो तारीख़ी शानदार ऐं इनकलाबी जेको सो जेका तब्दीली वारो दौरु चइजे उहो बि महसूसु थिए। उहो इन करे बि थिए पियो जो साईं जन हिकिड़ो ख़ानदानी तौर ते तालुक़ु रखनि था, उन ख़ानदान सां जेके इल्मु अदब जा हिकिड़ा तमामु वॾा प्रचारक रहिया आहिनि, ऐं उन्हनि सां गॾोगॾु वरी पंहिंजो हिकिड़ो उन्हनि जो ख़्याल बि, ऐं उन खां पोइ न सिर्फ़ु ख़्याल पर उन सां गॾु अमल ऐं अमली तौर ते पाण बोर्ड में अची जेका हिकिड़ी नवाण ॾिनी आहे या जेके तब्दीली ॾिनी आहे या जेकी हिकिड़ी नई ओज ॾिनी आहे, उहा यकीन साराहण जोगी आहे। त रमज़ान खां अॻु में सिंधी अदबी बोर्ड मोकल जो ॾींहुं हुयो, ईअं घुमण जे हवाले सां आयुसि पंहिंजे दोस्तनि सां गॾु। त एतबार कयो ऑफिस त बंदि हुयूं, पर जेको माहौल हुयो या गेट खां वठी जेके माण्हू अंदरि दाख़िल थिए थो त जेके इन दीवारुनि ते
कोटेशन्स या शाइरी वॾनि वॾनि नालनि जूं, उहा हिकिड़ी क़िस्म जी अहिड़ी हिकिड़ी सूंहं आहे, या अंदरि पार्क या जेको कुझु कमु थियल आहे दरो दीवार या जेके बि कमु थियल आहिनि, हिकिड़ी नई दुनिया पई महसूसु थिए। ऐं इहा निशानी आहे हिकु नए ऐं हिकु मुतहरिक ऐं सरगर्म जेका असां लीडर जी। त इहे जेके ख़्याल ॾिजनि था दुनिया जी, तव्हां मुल्कनि में वञी ॾिसो त उते जा जेके इल्मी अदबी इदारा आहिनि इन तरीक़े जी मालिकी थी आहे त उन्हनि तमामु वॾो जेको सो नालो कमायो आहे। त हिकु अहिड़ी सिंध उन अदबी बोर्ड में अची महसूसु थिए थी जेका अमुन जी सिंध आहे, जेका प्यार मुहबत जी सिंध आहे, जेका अदब जी सकाफ़त जी लोक अदब जी सिंध आहे, त उहा महसूसु थिए थी हिन दौर ताईं। साईं तव्हां ॾाढी ज़बरदस्त ॻाल्हि कई, तव्हां आयो पाण अदबी बोर्ड खे ॾिसी विया आहियो, या तव्हांजी अखियुनि ॾिठे ॻाल्हि बि आहे। जॾहिं तव्हां ॾिसो सरबराहनि जी ॻाल्हि कयूं था या लीडरशिप जी असां ॻाल्हि कयूं था, त मां तव्हांजी ॻाल्हि में वाधारो कयां त जॾहिं सईदुज़मा आतिफ़ साहब पाण अचनि था त बोर्ड जे मथां काफ़ी कर्ज़ु चढ़ियल आहे, फाइनेंशियली क्राइसिस हुयो, पर साईं जिन जे अचण सां सभ खां पहिरियों साईं उहो कर्ज़ु लाथो। मुलाज़िमनि जूं पघारूं ख़ासि तौर ते यकीननि उन्हनि सां गॾु उन्हनि जा बचड़ा नवाज़ियल आहिनि, उन्हनि खे पघारूं कोन पियूं मिलियूं वक़्त सां, उहे पघारूं वक़्त सां मिलणु शुरू थियूं। ख़ासि तौर ते तव्हां ॾिसो पढ़ण वारा माण्हू आहियो, तव्हांजो वक़्तु घणो पढ़ण सां गुज़रे थो, लिखण सां गुज़रे थो, लाइब्रेरियुनि में तव्हांजो वक़्तु गुज़रे थो। अदबी बोर्ड जा जेके रिसाला आहिनि, ख़ासि तौर ते महिराण, सर्तियूं, गुलफुल, इहे टिमाही हूंदे, माहवार हूंदे, पर त शाया कोन पिया थिया, तव्हां बिल्कुलु न ॾिठा हूंदा मार्केट में। पर साईं सईदुज़मा आतिफ़ साहब जे दौर में हाणे इहे वक़्ताइता निकिरनि पिया, ऐं बिना जो अखियुनि ॾिठो शाहिद आहियां त उहो कमु हले पियो ऐं वक़्ताइता निकिरनि पिया मार्केट में, उहे सभु शयूं मौजूदु आहिनि। उन खां अलावा तव्हां आया हूंदो, तव्हां डिस्प्ले सेंटर ॾिठो हूंदो, तव्हां ऑडिटोरियम ॾिठो हूंदो, त इन में हिकिड़ा लखनि जी तादाद में हिकिड़ा किताब मौजूदु आहिनि। तव्हां जॾहिं गेट खां अंदरि अचो था बाबे जीएम सैद खां, त तव्हां साॼे हथ ते इहो ज़मीन जो टुकड़ो ॾिठो हूंदो। हाणे साईं जिन जी इहा हुकूमत सां ॻाल्हि ॿोलियूं हलनि पियूं, साईं जिन जी ख़्वाहिश आहे त हींअर जिते मुलाज़िम वेहनि था उहा बिल्डिंग हिकिड़ी पुराणी थी चुकी आहे। सो साईं जो ख़्यालु आहे त उहा इन ई बाबे जीएम सैद गेट टपण खां पोइ साॼे हथ ते उहा इमारत ठाहिजे ऐं उनजो नालो ॾिजे मीरा मोहम्मद शाह, जेके पाण सभ खां पहिरियां जेके रहिया था। ॾिसो इहा लीडरशिप आहे, उरूज असां इन खे ई चवंदासूं। बिल्कुलु जी, इन बाबति छा ख़्यालु आहे तव्हांजो? हा बिल्कुलु, हिन में को शक कोन्हे विरन साईं, त ख़ासि तौर ते वाक़ई हिकिड़ो विच में थोरो ईअं गैप अची वियो, जंहिंमें न त असां वटि सर्तियूं असांजे घर में तमामु वॾे वक़्त खां मुंहिंजी सिस्टर आहे या घर में जेके सहूलियतूं उहे पढ़ंदा रहिया। गुलफुल ख़ुदि असां जॾहिं ॿार हुयासीं तॾहिं वरी शौक़ सां जेको सो पढ़ंदा, ऐं पाण पढ़ंदो हुउसि, मुंहिंजो बाबा वठी ईंदो हुओ गुलफुल, असांखे मिली वेंदो आहे आसानी सां पंहिंजे हिन शाहपुर में चाकर में हिकिड़ो दुकानु हूंदो उन तां टिमाही महिराण ते हिकिड़ो अहिड़ो क़िस्म जो दस्तावेज़ लॻंदो हुयो जंहिंमें हर क़िस्म जो मवाद जेको सो असांखे मिलंदो हुयो। वाक़ई विच में हिकिड़े क़िस्म जो हिकिड़ो ब्रेक आयो वरी हिन वक़्तु, ऐं हाणे गुज़िरियल तक़रीबन ॿिनि टिनि जेके सीरीज़ आहिनि टिमाही महिराण जूं, उहे मूं ताईं पहुतियूं आहिनि या आउं पढ़ाई पियो। उन में जेका जिदत सां गॾु जेके पुराणा कहिड़ा लेख आहिनि उहे बि जेके शामिलु कया पिया वञनि, इहे तमामु हिकिड़ो आउं चवंदो हीउ जेको जेका टिमूर्ति आहे महिराण जी, सर्तियूं जी, गुलफुल जी, उहा हिकिड़ी तमामु वॾी ख़िदमत आहे त भई ॿारहं अदब खे अलॻि रखिणो आहे, या औरतुनि जे हवाले सां जेके से रिसालो ॾेई ऐं उन्हनि खे जेको सो अलॻि मवाद फ़राहम करिणो आहे उन्हनि जे स्टडी जे लाइ। ऐं महिराण त आहे ई सॼी सूंहं, सॼी सिंध जी महिराण जी सूंहं उन में शामिलु आहे। त इन क़िस्म जो कमु। ऐं ॿियो त मूं त हाणे इहो बि ॾिठो आहे त इन्हनि रिसालनि ते ताज़ो कॉन्फ्रेंसूं ऐं बहकूं बि थियूं आहिनि, इहे माज़ी में शायदि न आहिनि थियूं। इहो जेको कमु आहे ॾिसो त आउं साॻी ॻाल्हि कंदुसि त जेको लीडर, जेको अॻुवान वक़्त जे ऐं दौर जे तक़ाज़नि मुताबिक़ कमु करे थो त उहो जल्दी हिकु अहिड़ी कामयाबी माणे थो जेको उहो पंहिंजे उन इदारे खे तमामु घणी ओज ॾे वठी थो वञे। त अॻु में त ईअं थींदो हुओ त के इदारा माण्हू जॾहिं कमु कंदा हुआ त पंहिंजो कम जो टेन्यूअर पूरो करे वेंदा, पोइ राय ॾेई सघिबी त भई जेको हिन साईं जे दौर में जेको हीउ कमु थियो तमामु सुठो कमु थियो या घटि कमु थियो। पर हीउ सिंधियत बोर्ड जी तारीख़ जो पहिरियों दौरु आहे जंहिंमें अचण साण ई बग़ैर कंहिं हॿके चई सघूं था त तारीख़ी ऐं तब्दीली वारो जेको शानदार दौरु मिलियो आहे उहो हुनखे बोर्ड खे। त साईं सईदुज़मा आतिफ़ साहब जन जूं इहे जेके ख़िदमतूं आहिनि, इहे ख़ुलूस वारी जेके ख़िदमतूं आहिनि, मां सम्झो सॼी सिंध उनजो क़दुरु करे थी। साईं ॾिसो तव्हां साहिब किताब आहियो, तव्हांजो ॾाढो सुहिणो किताबु छपियल आहे शफ़क़ रंगी शाम, तव्हां पाण शाइर आहियो, मुख़्तलिफ़ सिन्फ़ुनि ते तव्हांखे उबूर आहे, गज़ल, नज़म, गीत, काफ़ियूं, जेके बि तव्हांजूं शाइरी जूं सिन्फ़ूं आहिनि तव्हांजो कमु आहे। तव्हां पाण सोचो था त हिकिड़ो किताबु छपाइणु अॼु जे दौर में केतिरो ॾुखियो थी वियो आहे, जॾहिं त पेपर महांगो आहे, पब्लिशिंग ॾिसो। पर साईं पंहिंजे महदूद बजट में हिकिड़ो वॾो कमु जेको कयो त उहो सिंधी अदबी बोर्ड खे हिकिड़ी मशीन ॾियारी, त उहो किताबु हाणे ॿाहिरि छपजणु न वञे, हाणे इहो बोर्ड जी बिल्डिंग इमारत में अंदरि किताबु छपिजे, डिज़ाइनिंग किताब जी अंदरि थिए,
पेपर जेको आहे तव्हां ॾिसो था केॾो महांगो आहे, उनजे बावजूदि हिकिड़ी फ़ख़्र जी ॻाल्हि तव्हांखे ॿुधायां त हाणे जॾहिं इहो सॼो मरहलो थिए थो डिज़ाइनिंग खां वठी जेसिताईं किताब मार्केट में नथो अचे, त चरमन साहिब सईदुज़मा आतिफ़ साहिब पंहिंजे हर अमले सां मुख़्तलिफ़ वक़्तनि ते राब्ते में आहिनि ऐं पुछंदा रहनि था त किताब किथे पहुतो आहे, कहिड़े मरहले में आहे, जेसिताईं उहो मार्केट में नथो अचे। साईंअ जे दौर में 190 किताब हिकिड़ो अंग आहे साईं, त पाण साहिब किताब आहे, शयुनि खे वाह। सम्झो था। उन खां अलावा साईं जिन हिकिड़ी स्कीम मुतारिफ़ कराई त जेके साहिब किताब न आहिनि, मयारी लिखनि था, त हिकिड़ी कमेटीअ मां उन्हनि जो मवाद गुज़ारे उन्हनि खे साहिब किताब कजे, घटि में घटि 150 खां 200 सुफ़्हनि जा किताब उन्हनि जा छपरायो, हू साहिब किताब थियनि। मुआशी सूरत हाल ॾाढी ॾुखी आहे। मुफ़्त लाइब्रेरियुनि में किताब ॾियो, जेके बि लाइब्रेरियूं आहिनि। इन खे अव्हां कीअं था ॾिसो? हालांकि तव्हां नहीं तो ईअं ॾाढा सुठा शाइर आहियो, तव्हां पाण साहिब किताब आहियो, किताब जी छपाईअ जे मरहले मां तव्हां पाण बि गुज़रिया आहियो, छा चवंदव? या महिरबानी आहे जिब्रान तव्हांजी। ऐं त अञा शाइरी जे हिसाब सां या लिखण जे हिसाब सां हिकिड़ो पंहिंजो पाण खे शागिर्द महसूसु कयां थो, जेको अञा सिखी रहिनि, पर तव्हांजी मोहबतूं आहिनि वाक़ई किताब जे हवाले सां। ऐं न सिर्फ़ु मूंखे पंहिंजी किताब छपाइण जो तजुर्बो रहियो, तक़रीबन 5 किताब जेको हिन महिल ताईं छपाए चुका आहियूं, त उहा छपाई केतिरनि मरहलनि में अचे थी ऐं केतिरो ॾुखियो थिए थो, त इहो वाक़ई तमामु। ऐं ख़ासि तौर ते हाणे त जेका महांगाई वारो जेको तूफ़ान आयो आहे, इन त अञा वधीक जेको आहे सो मुश्किल करे छॾियो आहे इन शइ खे। त हाणे अहिड़े क़िस्म जो जेको अमल आहे या अहिड़े क़िस्म जा क़दम आहिनि, त हिकिड़ा माण्हुनि खे जेके लिखनि था उहे लाज़मी यकीननि हिकिड़ी अणहूंद जे करे, ऐं ॿियो मुआशी मसाला जेके अहिड़ा हूंदा आहिनि, या त वरी हिकिड़ो अहिड़ो मवादु पियल आहे उन्हनि जो जेके किन मजबूरनि करे हू नथा छपाए सघनि। त हाणे हुनखे अहिड़ो हिकिड़ो क़िस्म जो मौक़ो मिलियो आहे जो उहा जेका मवाद ॾिसो न, कंहिं बि लेखक जो मवाद जेको आहे शाइरी या नसर लिखण खां पोइ हू अवाम जी हिकिड़ी मिल्कियत थी थो वञे। त उन अवाम जी मिल्कियत खे उन मालिक खां वठी करे ऐं किताब जो रूप ॾेई, ऐं हिन महिल ताईं जेकॾहिं 190 जे क़रीब किताब हिन थोरे टेन्यूर में तमामु घणी जेका सो हिकिड़ो वॾो अंग आहे। ऐं इहा हौसला अफ़ज़ाई आहे लिखंदड़ जे लाइ। असां सच पुछो त जेके अदबी हवाले सां मुख़्तलिफ़ शहरनि में या मुख़्तलिफ़ मेड़ाकनि में असांजी कचहरी थींदी रहे, असांजो अदीब शाइर सुठा सुठा अदीब पिया आहिनि, शाइर पिया आहिनि, पर हू सिर्फ़ु पंहिंजे उन वसाइल न हुजण जे करे पंहिंजा किताब न पिया छपाए सघनि। त हीअ हिकिड़ी उमेद जी जेका किरणू जेको आहे उहो जेको चमकियो आहे, ऐं न सिर्फ़ु चमकियो आहे पर पंहिंजी रोशनी जेका आहे सा फैलाए पियो त भई जेके किताब जेके नथा छपिजी सघनि उहे किताब यकीननि बोर्ड उनजो मयार ॾिसंदो, ऐं उनजो मयार ॾिसण खां पोइ उन किताब ते जेका सो कुझु डिस्कशन थींदियूं, ऐं उन मयार ते जॾहिं किताब पूरा लहनि था त उनखे जेकॾहिं छपाए पियो त आउं सम्झां थो इहो तमामु हिकिड़ो वॾो हिकिड़ो तारीख़ी कमु आहे। ऐं जे थोरे अरसे में एतिरो कमु थियो आहे त अञा असीं अलाह साईं जेको आहे सो हयाती ॾे असांजे साईं आतिफ़ साईं खे, उनखे ख़िज़री हयाती अता फ़रमाए, ऐं उनजी सॼी टीम खे। त हीअ अञा कमु कंदा रहनि बोर्ड में, त अञा जेको वधीक किताब सिंध खे, सिंध जे अदब जे जेके ख़ज़ाने खे मिलनि, जंहिंमें तारीख़ हुजे, जंहिंमें सियासत हुजे, जंहिंमें अदब हुजे, जंहिंमें लोक ॾाप जा जेके से उहे रंग शामिल हुजनि। ऐं सम्झां थो त जिब्रान इहो कमु को घटि कोन्हे। ऐं वाक़ई किताब हींअर कंपोज़िंग ताईं हिकिड़ो ॾुखियो मरहलो तइ करे, त छपाई त अञा ॾुखी आहे। ऐं जेके प्रिंटिंग प्रेस जी जेका मशीन जो हिते अरेंजमेंट करणु ऐं उनखां पोइ सहूलियतूं मुहैया करणु, त आउं चाहींदुसि हुकूमत जेका सिंध आहे उनखां अलावा जेके सिंध जा उहे माण्हू जेके मुख़ैर तौर ते कमु कनि था, त हीअ बि हिकिड़े क़िस्म जो सवाबु आहे, हिकिड़े क़िस्म जी ख़िदमत आहे। त इन में उन्हनि माण्हुनि खे कंट्रीब्यूट करणु खपे त जीअं असांजे हिन अदब जी जेका हीअ दुनिया आहे उनखे अञा वधीक तरक़ी मिली सघे। साईं जिन जो मौजूदा चेयरमैन सईदुज़मा आतिफ़ साहिब जो ख़्यालु हो त जेसिताईं तव्हां कमु करण वारे खे सहूलियत न ॾींदो पंहिंजे मुलाज़िम खे, तेसिताईं हू सुठा नतीजा न ॾेई सघंदो। साईं पंहिंजी ऑफिस सॼिनि खे एयर कंडीशन्स करायो, ऐं ख़ासि तौर ते जेको कंप्यूटर सेक्शन्स उहो आहे उनखे सॼा अपडेटेड कंप्यूटर ॾिना, कंपोज़िंग खां वठी डिज़ाइनिंग ताईं, फास्ट इंटरनेट सर्विस। हाणे साईं उन्हनि खे न्यू ट्रेंड्स ॾेखणी पियो वञे त किताबनि खे ऑनलाइन कयो, किताबनि खे पंहिंजी वेबसाइट ते रखो त दुनिया में उहे किताब पढ़िया वञनि, ऑडियो बुक्स ते कमु कयो त ॿुधा वञनि। तव्हांखे ख़बर आहे त सिंधी अदबी बोर्ड जा किताब बैन अल-अक़वामी सतह ते दुनिया जी मुख़्तलिफ़ लाइब्रेरीज़ में उहे किताब मौजूदु आहिनि। साईंअ जो हिकिड़ो अहम ख़्यालु आहे, उन ते बि हुकूमत सां ॻाल्हियूं ॿोलियूं हलनि पियूं, सिंधी अदबी बोर्ड जो बुक शॉप हर ज़िले में हुजणु घुरिजे, जेतिरा बि सिंध जा ज़िला आहिनि उन में हुजणु घुरिजे।
सिंधी अदबी बोर्ड सिंधी सां गॾु उर्दू ऐं अंग्रेज़ी किताब बि छपिराया आहिनि, जंहिंमें शेख अयाज़ साहब जो मूंखे ॾाढो शानदार किताब मुंहिंजे हथनि में आहे। ॿिया केतिरा ई नायाब किताब तव्हांजी पंहिंजी लाइब्रेरी में मौजूदु हूंदा। मुख़्तलिफ़ अदीबनि जा तासुरात रिकॉर्ड करे वेबसाइट ते रखो, त उहा हिकिड़ी तारीख़ आहे। त अॼु खां पोइ जेको दौरु अचिणो आहे नई नस्ल लाइ, उन्हनि खे इन्हनि अदीबनि जा जेके तासुरात आहिनि हिकिड़े मैसेज जे तौर ते हुननि खे मुस्तक़बिल में कमु ईंदो। इन खे अव्हां कीअं था ॾिसो मरल खे? हा, इहे जेके बि तव्हां पॉइंटूं ॿुधायूं आहिनि जिब्रान, इहे त हिकिड़े बहितरीनु अॻुवाण जूं निशानियूं आहिनि। त हू सभई पासा जेको कमु जेको प्रोजेक्ट आहे उन जा सभु पासा ॾिसे थो, ऐं सभु पासा ॾिसण खां पोइ उन्हनि ते गौर करे त भई इहे मामला जेके कहिड़े तरीक़े सां हल थी सघनि था। ऐं सभ खां वॾी ॻाल्हि त साईं सईद ज़मान साहब जन जेका जिदत आहे हिन वक़्तु हिन दौर जी, उनखे साम्हूं रखी करे ऐं अदबी बोर्ड किताबनि खे उन तरफ़ वठी वञण वारी जेका कोशिशि करे रहिया आहिनि। मिसाल ई बुक्स जी तव्हां ॻाल्हि कयो, असांजी ॻाल्हि ॿुधण में अचे पई त ई बुक्स या ऑडियो बुक्स जी ऐं पंहिंजो ज़ाती मुशाहिदो तव्हांखे ॿुधायां त वॾो फ़र्क़ु थो पए हिन दौर में। मिसाल ॻाल्हि, माण्हू जेकॾहिं किथे ट्रेवल करे पियो या केॾी महिल ई पढ़ी पढ़ी थकिजी पए थो, किताब अगरि ॿुधी करे हू जेको लाभ हासिलु करे थो, उहो बि तमामु हिकिड़ो हिकिड़ो रिज़ल्ट ॾींदड़ जेको सो रहे थो। त इहो जेको कमु थी वेंदो जॾहिं बि तव्हां सम्झा थो त सिंध जो ही जेको असांजो अदब आहे, लोक अदब आहे, जेका बि असांजी तारीख़ आहे, उहा दुनिया जी कुन कुर्छ में आराम सां माण्हुनि ताईं जेको पहुची थो। हिकिड़ा माण्हू पढ़ण खां थोरो लाराईंदा आहिनि, ॾिसो तव्हां दुनिया में ॾिसो सभु पढ़नि बि कोन था। ऐं आउं पंहिंजी तव्हांखे ॻाल्हि ॿुधायां, जेकॾहिं मूं घणो कुझु सिखियो आहे त मूं ॿुधी ॿुधी सिखियो आहे, ऐं मूं रेडियो ॿुधी ॿुधी सिखियो आहे। जेकॾहिं मूं शाइरी सिखी आहे त रेडियो तां सिखी आहे। जेकॾहिं मूं थोरो घणो ॻाल्हाइणु सिखियो आहे त उहो जेको रेडियो तां सिखियो आहे, त मूं ॿुधी सिखियो आहे। त हीउ जेको ऑडियो बुक जी तव्हां ॻाल्हि कयो था, ऐं साईं जेको उन्हनि ते कमु करे पियो, इन जी तमामु घणी रिज़ल्ट जेका असां मिलंदी, असांजो शागिर्द या असांजो जेको पढ़ंदड़ आहे, उहो पंहिंजे उन वक़्त में जॾहिं हू नथो पढ़ी सघे या ट्रेवल में आहे, त या लेटियो पियो आहे पंहिंजे सुकून जे लाइ, आराम जे लाइ, ऐं गॾोगॾु जेकॾहिं ऑडियो ते किताबु ॿुधे थो, त उहो हिकिड़ो ज़बरदस्त माना हिकिड़ो साउंड आहे त असांजो जेको अदब आहे उहो डिलीवर थी वेंदो असांजे हिन ॿुधंदड़ ताईं। ऐं साईं जी ख़ासि तौर ते हाणे ॾिसो न, सिंध में लाइब्रेरीज़ जेके पहिरीं त घटि हुयूं, जेकॾहिं घटि हुयूं त उन में किताब घटि हुया। पर हाणे मूं त इहो बि ॾिठो आहे त साईं जन जेको आहे सो बोर्ड जे तरफ़ां उन्हनि लाइब्रेरियुनि खे किताब, जीअं ॻाल्हि थी, उहे किताब जेके सो मुहैया कनि पिया। ऐं ज़िले लेवल ते जेका ॻाल्हि थिए पई, त इहा बि हिकु क़िस्म जी वॾी जेका कामयाबी हूंदी अदब जी ऐं असांजे तख़लीक़ी दुनिया जी। त इहा लाइब्रेरी जेका सपोर्ट आहे, ऐं सिंधी अदबी बोर्ड त हिकिड़ो शाहकार बोर्ड आहे। उनजा जेके बि किताब छपिया आहिनि उहे ईअं सम्झो त हिकु क़िस्म जी मुतलाशी आहिनि, इल्म जा, तहक़ीक़ जा, ॻोल्हा जा, उनखे तमामु आसानी थींदी आहे। मूं पंहिंजे शाहपुर चाकर मुतालिक़ हिकिड़ो किताबु आउं लिखां पियो, जंहिंमें शाहपुर जी तारीख़ आहे, शख़्सियतूं आहिनि या इदारा आहिनि, उन्हनि ते त मूंखे इलाही सारी जेका मदद मूंखे सिंधी अदबी बोर्ड जी किताब न मिली आहे, उन्हनि जे मज़मून में मिली आहे। त अहिड़ो बोर्ड जेको असां लाइ अहिड़े क़िस्म जूं सहूलियतूं मुहैया करे पियो, ऐं साईं सईद ज़मान जी इन ख़िदमतुनि खे यकीन असां साराहण खां सवाइ नथा रही सघूं। साईं बिल्कुलु तव्हांजी ॻाल्हि सां मां बिल्कुलु मुतफ़िक़ आहियां, ऐं मां चाहींदुसि त हिन कॉल जे आख़िरी हिसे में तव्हांखे ॿुधाए मूंखे बि ख़ुशी थींदी, छाकाणि त सिंधी अदबी बोर्ड तव्हांजो इदारो आहे, क़ौमी इदारो आहे, अदीब जो इदारो आहे। तव्हांजो मीडिया सां तालुक़ु बि रहियो आहे, तव्हां ब्रॉडकास्टिंग सां बि हिकिड़ो तव्हांजो तालुक़ु आहे, जीअं ज़िक्र थियो पंहिंजो। साईं ज़ेड भुट्टो, ज़ुल्फ़कार अली भुट्टो रिसर्च लाइब्रेरी क़ाइमु करण जी ज़िक्र कयो आहे गवर्नमेंट सां, इन ते ॻाल्हियूं ॿोलियूं हलनि थियूं। त बोर्ड में अंदरि ज़ेड भुट्टो रिसर्च लाइब्रेरी क़ाइमु कई वञे, जिते स्कॉलर्स अचनि, उते तहक़ीक़ कनि, उते पंहिंजो तहक़ीक़ी कमु कनि, उनखे तहक़ीक़ी सहूलियत जेका बि उन में ॾिनी वेंदी, उन्हनि खे मवाद प्रोवाइड कयो वेंदो, जेके लखनि जी तादाद में किताब बोर्ड में मौजूदु आहिनि, उन्हनि ते अची तहक़ीक़ कयो। ॿियो, बेनज़ीर भुट्टो स्कॉलर हॉस्टल, जेके स्कॉलर्स हैदराबाद खां ॿाहिरां अचनि था, यकीननि जॾहिं हू तहक़ीक़ करणु अचनि था, त उन्हनि सां हिकिड़ा ॿिया बि मसइला थियनि था रहण जा ऐं सहूलियतुनि जा। साईं जी हिकिड़ी उहा बि ॻाल्हि ॿोल सिंध गवर्नमेंट सां हले पई, ऐं उमेदु आहे त इनशाला इहे शयूं जल्द इहे प्रोजेक्ट्स मंज़ूर थींदा, त हिकिड़ी हॉस्टल जेका आहे उहा क़ाइमु कई वञे, जंहिंमें स्कॉलर्स मेल फीमेल उहे अची रही सघनि था ऐं पंहिंजो तहक़ीक़ी कमु पूरो कनि। त ॾिसो, असांजो सरबराह जॾहिं दिलि सां कमु करे थो, त इहे सभु शयूं कमु ज़ाहिर बि थिए पियो, कमु ॾिसण में बि अचे थो। इन सॼे पस मंज़र खे अव्हां कीअं था ॾिसो? साईं जिन जी इहो ज़ाती ख़्वाहिश आहे त ज़ेड भुट्टो, ज़ुल्फ़कार अली भुट्टो रिसर्च लाइब्रेरी
ऐं बेनज़ीर भुट्टो स्कॉलर हॉस्टल्स क़ाइमु कई वञे सिंधी अदबी बोर्ड में अंदरि। बिल्कुलु जिब्रान, हिकिड़ो बहितरीनु जेको लीडर आहे उहो लाज़मी सभई पासा ॾिसी करे ऐं हुन खां पोइ त असांजी अदब जी जेका इहा दुनिया आहे उनखे वधीक वाध कीअं मिले कीअं कमु कजे, त हिकिड़ो तमामु वॾो इनिशिएटिव हूंदो ऐं जॾहिं इहो मनसूबो पंहिंजे पाए तकमील खे पहुचंदो त न सिर्फ़ु हिकिड़ो हैदराबाद या जामशोरो हिकिड़ी सिंध जी दिलि आहे, विच आहे सिंध जो, जिथे लाड़ खां उतर खां सरे खां काछे खां थर खां जेके अदीब शाइर आहिनि या शागिर्द आहिनि अदब जा तारीख़ जा, उन्हनि खे आसानी थिए थी अचण में। त इहो जॾहिं मनसूबो मुकमल थींदो त इन सां तमामु घणो लाभाइतो इहो रहंदो स्कॉलर्स लाइ ख़ासि तौर ते तहक़ीक़ जे लाइ। त हिकिड़ी जॻह ते तव्हांखे जिते रिहाइश मिले थी, तव्हांखे सहूलियतूं मिलनि थियूं, उन सां गॾु तव्हांखे लखनि जी तइदाद में किताब बि मिलनि था, तव्हांखे जेका शइ घुरिजे थी उहा खणी तव्हां उन तां पंहिंजी तहक़ीक़ करे सघो था। त माना हिकिड़ी तमामु घणी आसानी जेका आहे सा पैदा करणु, ऐं उन सां गॾु न सिर्फ़ु उहे पर आउं सम्झंदो हिकिड़ो मादर इल्मियूं जेके असांजे हैदराबाद या जामशोरो में जेके आहिनि उन्हनि में जेके लखे शागिर्द पढ़नि था उन्हनि खे बि आसानी थींदी त उहे इन बोर्ड जे उन लाइब्रेरी में या अची करे ऐं वधीक पंहिंजी जेको तइलीम जी जेका हुनजी जेका महिनत आहे या तइलीम जी जेका जुस्तजू आहे उनखे वधीक ताक़त मिली सघे थी, उनखे वधीक हू पुरअसर बणाए सघनि था इन अमल सां। ऐं इहा जॾहिं शइ जॾहिं थी, ऐं मूंखे यकीन आहे त जंहिं हुन सां ख़ुलूस सां जंहिं कंहिं वक़्फ़े जे बिना कंहिं साई जे जेको बोर्ड जी ख़िदमत जो कमु साईं आतिफ़ साईं जिन करे रहिया आहिनि, एतिरे थोरे वक़्त में जेका हुन कामयाबी माणिया त इहो ॾींहुं परे न हूंदो जेका असां ज़ेड भुट्टो रिसर्च सेंटर या लाइब्रेरी या हॉस्टल जी ॻाल्हि कयूं था त उहो को मुमकिन थियणु जेको सो परे हूंदो। त इहो सॼी सिंध ते न सिर्फ़ु सॼी सिंध ते पर आउं सम्झां थो त पूरी दुनिया में जेके अदब जा ऐं तारीख़ जा ऐं तख़लीक़ जा जेके मुतलाशीज़ आहिनि उनखे तमामु घणी आसानी थींदी। ऐं आउं त ज़ाती तौर ते सच पुछो त हूअं ई मखदूम ख़ानदान जो इल्मी अदबी हवाले सां या हिकिड़े समाज जे किरदार जे हवाले सां सिंध लाइ तमामु घणो हुनजो जेको फैन रहियो आहियां ऐं उनखे साम्हूं बि इन शइ ते एप्रिशिएट कबो ऐं उनखे यकीन ॾियारिबो त सिंध जो जेको शहूर आहे, सिंध जो जेको अदीब आहे, शाइर जेको आहे उहो तव्हां सां इन मामले में गॾु आहे। जिथे बि उनजी ज़रूरत पए थी, जेके अदबी असांजा फोरम आहिनि उहे यकीननि इन बोर्ड सां ॿाहिरि मिली थी। साईं जे हिन ख्वाब खे जेको सॼी सिंध जो ख्वाबु आहे उनखे ज़रूरु तहवीर बख़्शींदा। साईं रियाज़ साईं वॾी महिरबानी, तव्हां असांखे टाइम ॾिनो। महिरबानी जिब्रान साईं, तव्हां टाइम असांजो टाइम ई टाइम आहे पर तव्हां असांखे हिन लाइक़ु सम्झो तमामु वॾे इदारे जे लाइ मुंहिंजी मोहबत जूं जेके जज़्बात आहिनि इदारे जे लाइ, साईं जे लाइ, तव्हांजे लाइ, उहे जॾहिं तव्हांजे हिन शइ जो हिसो थींदियूं या थियनि पियूं त इहो मुंहिंजे लाइ हिकिड़ो तमामु घणो वॾो एज़ाज़ु आहे। लख कुर्ब जिब्रान साईं।